अरे हो गया के? हाँ, बस कर ही दिया। ले तो, लेट हो गया देख पहला ही। लो, मैंने इसमें आपके तीन चार जोड़ी कपड़े डाल दिए हैं। अच्छा। और जो आपकी जरूरत का सामान था, सब डाल दिया। चलो, चार्जर भी घाल दिया मेरा? हाँ, डाल दिया। सही है तो। अच्छा देख, मेरी बात ध्यान तै सुन ले, मैं जाऊँ हूँ अर मेरे जाया पाछै इस घर का ख्याल राखणा तेरी जिम्मेवारी है। उननै किसे भी चीज की जरूरत पड़ै तो कहण तै पहला पुगा दिए। आज तै शिकायत का मौका दिया है? माँ बाबू थारे तै बढ़ के हैं मेरे तै। हाँ, मेरे तै बढ़ के रखेगी ना तो ठीक रहेगा, समझ गई? अर देख, किसे भी चीज की शिकायत नहीं आनी चाहिए। किसी बात करो हो आप, आपकी शिकायत का मौका देकर मन्नै अपनी जिंदगी तै जाणा सै के? हाँ, नू तो घणी स्याणी है तू, समझदार भी है। हाँ। लेकिन मेरा फर्ज बणै है कहण का। तेरे ती कहण का। बार बार टोकण का। बार बार टोकण का नहीं। और? क्योंकि घर तै कई दिन बाहर जाऊँ हूँ मैं, तो सोच फिकर तो हो ही जा आदमी नै। मेरे होते हुए सोच फिकर करने की जरूरत ना। हाँ। माँ बाबू मेरी जिम्मेवारी है, मैं बढ़िया ढाल निभाऊंगी। यही सोच के तो मैं निश्चित होके जाण लाग रहा सूं। नहीं, मैं के जाके राजी था जो तन्नै छोड़ के मैं किते और जाऊं, हैं? अच्छा, हाँ। इतनी ही फिक्र रहेगी मेरी आपनै? अरे, तेरी तो घणी रहवै है, मेरा जी ए को लागे बस, के करां, कंपनी का काम इसा आ गया, जाणा पड़ रहा। मन्नै तो कई बै इसी फीलिंग आवे है, जणू के मेरी सोटण हो वा कंपनी। हैं। ओके, मेरे तो फालतू टाइम तो आप उड़ै द्यो हो। अरे, उन टाइम ना देवांगे तो पीसे कित तै आवेंगे? या बात भी आपने कति सौ आने सही कही है, बिना पैसे घर ना चले। एक बात बताऊं सै ना, मर्द आदमी नै हर टाइप की, हर सिचुएशन में सारी बात सोचनी पड़े है, तो मन्नै भी सोचनी पड़ रही है। सोचनी पड़े है लुगाई नै भी, पर लुगाई का दिखता कोनी। वाह रे वाह, मन्नै तो तेरे हर काम दिखे हैं। सुबह उठ के तू काम करे है, झाड़ू पोछा भी करे है, मेरे माँ बाप की सेवा भी करे है। फिर मैं न्यू कहूँ थी, सुनो, ये सारे काम तो मैं करूँगी। और उन कंपनी वाला तै डिस्कस कर लेते, मैं भी चाल पड़ती। आहा। लिखणा आवे है किमे? मैं लिखण की क्या जरूरत है, घूम आती। अच्छा, मतलब हम 15 आदमी जावांगे, उनके बीच में तन्नै बिठा के ले चालूं मैं। हाँ, अलग तो करवा लेते हैं। हाँ, मेरे बाबू की कंपनी है वा, कर देंगे वे। अच्छा, इन बातां छोड़ दे, जो जो बात मैंने कही है ना, उन पर ध्यान धर लिए अर अपने दिमाग में राखिए, समझ गई? इब तो माँ बिरान की जा रही है, मिल के चला जांदा मैं। ठीक है फिर। नाराज क्यों हो फिर तू? लो। नाराज क्यां तै हो, नू तो बता दे। नाराज होने की तो बात है यार, चार पांच दिन तै बाहर जाण लाग रहे, मेरा अकेली का जी तो कोन्या लागे आड़े। जी तो लगाणा पड़ेगा स्याणी, इब नू बता, घर तै बाहर जाऊं हूँ मैं, अर तू उदास सा मुँह करके मेरे तै भेजेगी, मेरा भी जी ना करेगा जाण का। जमा स्माइल करके नू कह, ठीक सै ना, आप जाओ। ठीक है जी, आप जाओ। हाँ, देखी, ये बात ना मजा तेरी बातां में, ठीक सै। हाँ। के करे स्याणी? के करूँ थी, बैठ गई उरे। अर और करणा भी के रह गया, यो तो बता दे। अक भाई यो करणा रह गया, अर यो कर ले। के बतावां भाई, किसे नै कह सकते नहीं, सुण सकते नहीं, रो सकते नहीं, हंस सकते नहीं। पिलसण लिया ना, के जरूरी थी पिलसण कढवाणी? तन्नै बेरा है, एक मिनट कोनी छोड़ूं, जणू बेरा पड़ गया ना, आज पिलसण दे आया। पिलसण तो ल्याणी ही थी, महीना पूरा होण दे ते नहीं, तन्नै कह दे पिलसण दे दे। हैं? बनिया के देणे, किते वो तमाखू वाले के देणे, किते तेरे दवाई ले हूँ उसके देणे, पिलसण बिना के काम चाले था? मेरी दवाई ल्याण की तो टाल कर दी, थम थारी दवाई ले आइयो। क्यों? मेरी पिलसण तो इब आई ना सै, आ थारी आगी। कोई बात ना, मेरे लिए आओगी जो मैं बालकां नै दे दूंगी, ना वो कळिया तारेंगी। अरे मेरी तो मैं जब ले आऊं ना, जब ये बालक छोड़े हैं, महीना पूरा होण तै पहले न्यू कह दे, बाबू लिया है पिलसण। मेरी दवाई तो कित तै आवे थी। अब सुणे, इस बात का बालकां नै बेरा नहीं पाटणा चाहिए। जब बालकां नै बेरा पाट गया तो न्यू कह देंगे माँ बाबू का कारण घर उजड़ गया। किमे कही जाओ ही और किमे ना करो, बस देखे जाओगे बैठे बैठे के होण लाग रहा आंख्यां के आगे। मर्द माणस हूँ, देख्या भी नहीं जाता। हाँ। और कह्या भी नहीं जाता। बेरा मन्नै। ठीक सै। बाहर जाण की टाल कर दिया करो। लोगां में बैठोगे तो बातें चालेंगी। अक फलाणा घर नै बात के हो रही सै भाई, अजय तेरे घर नै भाई बहुआं की चालण लाग गई, तो जवाब देणा औखा हो ज्या सै। के करां, मैं तो बाहर आपे ना जाया जाता, जाण जोगा छोड़ ए ना राख्या। किमे बात कोनी, हौसला राख ले, अर बाहरल्यां नै न्यू ना दिखाइए, आपां दुखी हां। हंसू हंसू रोवांगे ना, जिद बेरा पाटेगा, रो के नहीं, हंस के दिन काटांगे। चिंता ना करे स्याणी। सुन, चा पाणी पी लिया के तन्नै? अक ना पिया सै? इब तो आया हूँ। तो कोई ना, मैं देखूंगी, कोई सी बहू जा रही होगी ना, तो अलग देसी बना के ल्या दूंगी एक कुप्पी चा की, अर वा पी लिए। कोई ना, देखे चा ना बने तो एक गिलास पाणी ही ल्या दे, तिस लाग रही सै। ठीक सै, राह में ना मिल्या किते धरया, पी आंदा, न्यू बेरा था घर में किसी कलिहारी बहू आ रही सै, किसा जीणा हराम कर राख्या सै उननै। अर वा ए बात सै, मेरा भी इतना वो कोनी रह रह्या, हाथ पैरां में सत ना रह रह्या, खा गे इनकी कलेश, कालजे में गूंजी जां सैं इनके बोल। तो जब तेरे तै कितने बै कह रखी है, मत दिया कर इतनी बातां पे ध्यान। काल नै तेरे किमे हो जाएगा तो आड़ै हम कित जीवांगे? बात कोनी जाणा, इतने अच्छे कर्म कड़ै लिखा के ल्या रही हूँ, जो माणस के कांधी मन्नै मौत आ ज्या। ना, ना, के बेरा कोसे करणे भूंडे करके आ रही हूँ, वो तो भोगणे पड़ेंगे मन्नै आड़ै। ठीक सै ले। ल्या दे, गिलास पाणी ल्या दे। जाऊँ सूं। अर कोई से किमे कहवै तो अपणा आ जाइए चुपचाप। ठीक सै। ठीक सै। ठीक। फालतू कुछ मत करिए। माँ। हाँ बेटा। के करण लाग रही तू? दो दो बहू आ रही, फिर भी दुखी होई रहे है। बेटा, के करूँ थी? अरे ठाली बैठी सूं, अर जै ना काम करूंगी तो इन गोड्यां में पाणी पड़ जाएगा अर चालण में भी रोऊंगी। माँ, सारी उम्र होगी काम करदे तन्नै, ईब तो बैठ कर रोटी खा सकै है। बेटा, झाड़ू काढण तै के मेरे हाथ लांडे हों सैं, अर बैठी ए रहूं मैं तो, काम कोए सी बहू कोनी करवांदी। न्यू कहवैं सैं माँ, दो टेम तो नुहावैं सै, अर मैं तन्नै जो खाणा हो ना, तू वो ही बता दिया कर, मैं वो ही बना दूंगी। माँ, रही टाइम पास की बात, सत्संग में चली जाया कर, ये चाची ताई जाण लाग रही। भाई, ओड़ै दो सत्संग करेंगी अर दुनिया की चुगली करेंगी। फलाणी नै अपणा बटेऊ मार दिया, उसनै ओड़ै तै पुलिस ठा लेगी। बस, वो सत्संग तो पड़ै कम पल्लै, अर ये गाल पड़ै भाई ज्यादा। मैं तो इस बात की मारी घर तै बाहर ही कोनी लिकड़ूं। सै तो बात माँ या सच्ची है, फिर के करां? भाई, घर नै ए सत्संग सै, सोणी ढाल बेटे बोल ज्या अर बहू बोल ज्या, और हमनै के चाहिए? बात तो तू सारी ठीक कहे है, पर इब इस उम्र में तू आराम करया कर। बहू दो दो आ रही, वे कर लें काम तो। बेटा, इब्बे आराम करण लागी तो कद उम्र आई? Our new थोड़ा है मैं इब्बे बूढ़ी होगी। अर तागा तो किमे सै कोनी बेटा, तोड़ के फेंक द्यूं। इब्बे तो मन्नै घणा जीणा सै। पोता पोती देखूंगी, फिर उन्हें स्कूल में छोड़ के आऊंगी, फिर उन्हें ब्याहूंगी, फिर उनकी तीळ पहरूंगी। अक देख, मेरे पोते की बहू ल्याई थी या तीळ। किसी बात करी जा बेटा, तै भी बावली बावली। फिर माँ, यो टाइम भी आओगा, तू आराम कर लिया कर, तन्नै घणी टेंशन लेने की जरूरत कोन्या। कर लूंगी बेटा आराम, ये ले आ गेरी बस। ये बालक कोनी रह रे माँ मैं। अच्छा, ठीक सै, बड़े के हो गया? होणा के था, दो दो बहू आ रही, भी काम का लागी रहे। मैं भी माँ नै नाट्या करूं, माँ तू काम ना करया कर, मैं खुद ए काम कर लूंगी, फिर भी लागी रहे है। कोई बात ना बेटी, आगे कोन्या करूं, बैठी रहूंगी। देख ले माँ के काम, मन्नै 1 घंटा हो गया समझांदे नै, पर तन्नै एक बारी कही है, तेरी बड़ी समझ में आगी, बैठ जाएंगी। म्हारा तो प्यार इतना है। मेरे तै क्यां नै प्यार करे थी, बहू आगी बे। ना, ना बेटा, थारे मन में फर्क सै। मन्नै तो इसा ए तो बेटा प्यारा लागे है, अर इसी ए बहू प्यारी लागे है। मन्नै माँ तै न्यू कह रखी है, माँ तू बैठ्या खाया कर, जो काम हो मन्नै बता दिया कर, मैं कर दिया करूंगी। ठीक सै बेटी, बता द्यूं, मैं घेर में जाऊं, कर लो थाम काम। घेर में के करेगी माँ? तो बैठणा ए तो सै बेटा, उड़ै बैठूंगी जाके। माँ पै भी आराम तै बैठा नहीं जांदा। कोनी बैठा जावै। इब तो तू खामखा कहता कि म्हारे तै प्यार ना करती, मेरी भी ना मानती माँ। तो थारी ए नहीं मानेगी और किसकी मानेगी? के बेरा ही, वे एक दिन मेरे तै न्यू कह रही थी, "ए बेटी, मेरे ये गोड्डे टूट जाएंगे, फिर के करूंगी मैं? थोड़ा थोड़ा लगे रहूं काम।" ना, माँ नै रेस्ट करण दिया कर, अर काम धाम तो हम आप कर लिया करो। इब आपके आगे ना कही थी मन्नै कि माँ तू बैठा खाया कर, जो काम हो मैं कर दिया करूंगी। चलो ठीक है। ठीक है, मैं कर ल्यूं काम है। ओके। के लकोवै है? ओ, किमे कोनी बेटी, ये तो के हो गया? ना, मन्नै तो इसा दिख्या जणू किमे लकोया हो तन्नै। ना, ना, इसा के लकोंदी, किमे कोनी, दवाई ले रही थी। दिखा, दवाई दिखा दे फिर। क्या था बेटी? क्या की दवाई, दिखा तो दे। फिर इसा के, मैं के कहूँ थमनै? दिखा। मैं, बेटी, दवाइयाँ का तो पकड़ी, दिखा तो दे एक डॉक्टर के देने थे बेटी, न्यू ना। के बेरा उसी दवाई खा के मर गई फिर। बेटी। देखिए। पिलसन ले आई थी ना? हाँ, पिलसन ले आई। फिर लको के थी? रोटी कोन खांदी? खाऊं बेटा, फिर डॉक्टर के भी तो देख के आने थे ना। क्यां के डॉक्टर के, क्यां की दवाई खावे तू? हाँ, ये तन्ने बेरा शुगर है मेरा, शुगर में हाड फूल रहे हैं। हाँ, तो फिर? कोई दिन जी जाऊंगी। तू ना जीवे, और है, तेरा टाइम आ रहा है। एक बात बता। दिखा कितने का है? डट जा ना, जीण की किसने कही तेरे ती? तो बेटी के न्यूए थोड़ा मरया जा है, मौत आओगी जिदे तो मरया जागा। ले घेटी अंगूठा दे दूं? ना, ना, किसी तू जीण का रास्ता बनावेगी अपना। किसी बात करो तमे। क्या हो रहा है? घणी स्याणी बने तू। ना, ना बेटी, किमे स्याणी कोनी बनती मैं तो। म्हारे आगे स्याणी बन के मत दिखावे, ठीक सै? कई दिन हो गए तन्ने आराम करती ने, तेरे बेटे की आड़ में। इब तो वो गया, इब खड़ी हो ले और काम लाग जा। कर ले। काम का कहती आना ने, तो इसके गोडे टूट जाए हैं। ना। इसका जी ना करता काम करण का। मैं कद नाटू थी काम करण ना, काम तो मैं करूँ ए थी। करती भी कोना तू, करूँ ए थी। क्यां का काम करे है तू? तन्ने गेटण ने दे दे, तू भाज भाज खा ले, काम की कर दिए, तेरा शुगर हो जा। के बात है, के चाहवे है? ना, किमे कोन चाहती। थपेड़े लागी कई दिन हो गए तेरे। मारिए ना बेटी, पहले चोट ठीक होई मेरी तो। मारिए, मारिए नी, इब काल तो ऊपर नै पां कर दूंगी तेरे मैं। ये कर दे ना, रांद कटे इसकी। बहुत दिन हो लिए ना छेछर करती ना। और लको री है तो और दे। किमे लको री नी बेटी मैं तो। या बांधी ये तो 800-900 है, 3000 में लेवल सुन के तो। तो बेटी बाणिए के तो दे के आई सूं आंदे आंदी, ये बचे थे, ये दवाई आले के देने थे। बाणिए का के खा तू इसा? घर ने क्यों ना लेके आई पहला? इस तै न्यू पूछा, घर ने क्यों ना लेके आई? ये तो चाट बाट भी तो आ रही थी, चाट बाट के दे के आई। चाट बाट तेरी माँ का लोग आगे गिरा करे। इसमें माँ के लोग की के गलती है बेटी बीच में? हर चाट तो थारे घर में आई थी, जिब भी तो उनके पीसे दे के आई थी। जो थारे बेटा ने रुपये दिए थे, वे कित सै? किस ती दे आई? किसे ने ना दे के आई। अर किसी बात करण लाग रही हो तम दोनों के दोनों आज? तू घणी स्याणी ना बने, पाछे तो रुपये मांगे सै या। बेटा रुपये दे दो, बेटा रुपये दे दो, के करे खा तू उनने? मन्ने तो जमा भी कोनी मांगे। अरे एक बात बता, के सिखाया करे उनने? मैं के सिखाऊं, किमे कोनी सिखांदी। ये मैं थारी काली गऊ सूं, मन्ने ना से तो ना थारे पै रोटी। तू म्हारे तै ना कहती ना, उन तै तो कहवे है। वे म्हारे सिर पे चढ़े हुए हैं। दूध कितना दिया करे तू रे, लिपण की ना पोतण की, बैठ के अड़ै खाट के बिचाले, शर्म नहीं आती तने? तो ये मैं के जाऊं, ये न्यू तो बता दे बुढ़ापा में। धंधा करे, कितना पड़ा है अड़ै, खड़ी हो। या न्यू ना हुआ, तू खड़ी हो ले ने। ना बेटी, मर जाऊंगी, मर जाऊंगी। हट, तू कितना मरती है? मर जाऊंगी बेटी, मर जाऊंगी। मर जा, कर ले। मर जाऊंगी, मर जाऊंगी बेटी, मर जाऊंगी। मर जाऊंगी। ये उठा दे, दे। मर जाऊंगी बेटी, तो मन्ना, बेटी तो मन्ना। छोड़ दे ना। चल, हो जाएगी सर खाम खा की। खड़की तेगी। खड़ी हो ले, एक्टिंग मत ना करे। कई बार होगी तने। खड़ी हो। हो जाऊंगी। चोटा सी पड़ रही सै, खा खा के ने जाके धंधा पीट ले ने। कर दूंगी सर, दोनों का काम कर दूंगी, बस मारो ना ना। ढेर सारे तो कपड़े पड़े हुए धोने, पहले जो पहले प्रेस करिए, पहले वे कर। हाँ, ठीक सै। खड़ी हो ले, ठीक सै नहीं। लत्ते धोने भी है, वे भी धो दिए। खोसड़े पहर ले। रहने दे, तत्ता फर्श पांडे। जा, जाके देख ले, किमे खा जा। के खाओगे? कुछ ना खावे, खाओगे तो खा लेगी। तू जाके देख ले ना। ना, जाके देख। अच्छा, दिखाइए, कितने का है? इतने कोन्या, घणी दादी मत ना बने। दिखा दे, दिखा दे। मैंने कह दी ना। दिखानी सै तो क्यों? मेरी चेकिंग लेने की जरूरत मत करे। मेरी बात सुन बेबे, तेरा वाला तो सरकारी नौकरी लग रहा है। सरकारी कोन्या सै, प्राइवेट, लेकिन सरकारी तै कम भी कोन्या। फिर 40,000 तनख्वाह ले, मेरा वाला तो 12,000 ले है। हाँ, तो फिर के करूं? तेरी किस्मत में गरीबी है तो मैं के करूं? दे दे रुपये। कोन्या दूं। पिछली बार भी तने लिए थे, इबकी बार मन्ने दे दे, कोई बात ना होती। तो जेठानी हूँ तेरी। मोल लेगी फिर तू मन्ने? तेरा के करूंगी मोल लेकर? रहण दे ने, तेरे गैल माथा कौन मारे? ना मार ले ने। आई हाल चाल कन किते की, इसने दे दो रपिये। तेरे खातर खोसे थे मन्ने। देखिए ना, ऐसी मेरत सी गणन भी ना देंदी, इसे 500-400 रुपये पाऊंगे ये। 300, 400, 500, ये सच्चे थोड़े हैं। मोनिका। हाँ बेबे। राम राम जीजी। राम राम बेबे, ठीक सै? कई दिनां में देखी, ठीक सूं मैं तै। के बात, तू घर तै बाहर कोन लिकड़ती, दिखगी जब ना? ना ए, किसी बात कहण लाग रही है, मैं तो इबे भी डांगरां ती पाणी प्या के आई सूं। रेखा, माड़ी तो किमें घणी होगी, घणा ए काम करण लागी। के करूं जीजी, काम तो करणा ही पड़े है। बड्डी होगी ना, सारी जिम्मेवारी मेरे सिर पे सै। क्यों, वा छोटनी कोन करती? तन्ने दिखे सै वा काम कर देगी? अर ऊं भी तेरा देवर तो इतना भूंडा कसूता है, जब थोड़ी सी भी न्यू शिकायत मिलगी ना, खा जागा मन्ने काची नै। इसा ए देवर हो रहा है, न्यू थोड़ी होया करे। काम सुहांदा करया करे। देखिए कितनी ठाडी थी मैं, कती माड़ी होगी। अर तन्ने कही है, इब तो मन्ने और भी घणी कमजोरी सी फीलिंग, मतलब, महसूस होण लाग गई। या तो होया करे, या तो दूसरा ही बताया करे, माड़ी होगी, मोटी होगी। हाँ, न्यू तो सही, ऊं भी तू कई दिन में मिली है, ना तो तू तगाजे तै मिलती रहवे ना, तो मेरा भी जी सा लाग्या रह सै। हाँ, जी लागे ना, तो घर कानी आ जावे। कित फुर्सत सै, वाए बात तो कहण लाग रही हूँ, काम इतना है, मन्ने तो उसाणे कोन्या। ए, और बात छोड़, के बात, चाची किमे उदास सी रहण लागी, सेवा पाणी कोनी करती के? अरे बता, किसी बात कहण लाग रही सै? अर हम चाची की सेवा नहीं करांगे, दूसरा कौन करेगा? खूब सेवा पाणी करां जीजी हम तै, खाट पे बैठी नै पूज्जां कती। ए, मन्ने वा कल परसों मिली थी, मुंह उतर रहा था, अर जै तो पूछूं ना तो चाची सारी ना गाल नै महक के रखा करती। न्यू तो उसका बीपी लो रह सै, ज्यां तै उतर रहा होगा। अर ऊं भी तन्ने बेरा सै, थोड़ी मोटी गोली दवाइयां की भी कह दूं ना, अक माँ दवाई ले ले, गोली ले ले, छो माँ का नर फिर मुंह सुजा ले सै। तन्ने बेरा बेबे रेखा, मेरे तो सासू कोन्या, मेरा तो घणा ही जी करे है, जणु तेरी सासू की सेवा कर दूं, फिर इस मारी कोनी करदी, कदे रेखा जी ना आ जा। ना, ये किसी बात कहण लाग रही सै? जे तेरा इतना ही जी कर रहा सै, तो जीजी तेरी सासू और मेरी सासू के फर्क हो सै? मेरी नै ले जा, महीना 20 दिन सेवा करके देख ले, तेरा भी जी सा न्यू हो जागा, अक मन्ने भी सासू की सेवा कर ली। सेवा तो घणी ए कर दूं, फिर भी न्यू कहा करे, मैं लेगी ना तो थारी बदनामी सै इस बात में। बदनामी तो जब हो, जब कोई दूसरा ले जा, अर तू तो म्हारी अपणी सै। एक बात बताऊं? तेरा देवर ना आवे ना, इतने इतना है यो टाइम भी, पाछे वो ले जाण नहीं देगा। ठीक सै फिर, मैं आ जाऊंगी लेण खातर अर ले जाऊंगी चाची नै। ए ना, मजाक करूं थी जीजी मैं तै, कर लेंगे हम सेवा, हमारी ए सासू हो गया? फिर सासू तेरी है, मेरी भी तो सासू होगी। कोई बात ना, तू घरां ए आ जाया कर सेवा पाणी करण तै। मेरा टेम इतना है कोनी ना, डांगर ढोर में उलझी रहूं हूँ, और वो खेती बाड़ी का। अच्छा जी, ठीक सै तो जीजी, कोई बात ना, हम न्हा द्यां अपणी सासू नै। ए ठीक सै, राख तेरी सासू नै। और का तो दाबण देगी कदे बार तुहारा। वा तो कोई बात ना, काल नै दो माणस हम जाकर तू ए न्यू कह देगी, देखे उनकी सासू की सेवा मन्ने करी, और हम इसा कलंक ना लगवावां जीजी। आई, इब तो अपनी कहवै थी, इसी तावली बेगाना में ले दी। ए, बेगाने की बात कोन्या मोनिका, तू तो सारी बातां नै जाणे सै, मैं तो मजाकिया सूं, बस ऊं मजाक कर दिया था। बेरा बेबे मन्ने, तू जिसी की मजाकी है। मतलब? ना, मतलब कुछ कोन्या, बस वैसे ही कहूँ थी। ठीक सै जीजी, मेरा तो घरां काम पड़्या सै। ठीक है बेबे, अच्छी बात है। ना, ना, किमे रोला ना हो रहा था, बस दोनों बहू न्यू कह थी, अक माँ तन्ने भूख लाग रही होगी, दवाई भी ना ले राखी, दवाई की कहवै थी, और इसी कोई बात कोन्या थी। इसमें झूठ आली कौन सी बात सै? बहू तो दवाइयां की कह दे हैं, तमने तो घणा स्वाद आवे, बाहर म्हारी बेइज्जती करवाती होणी। ना बेटी, किसी बात करे है? और थारा जिक्रा, और म्हारे मुंह पे। बोले ना, ना। हम तो कदे कुछ बोलते भी कोना। हम तो पूरा जित भी जाओ, उड़े न्यू कहो, हमारे जैसा कुणबा तो कुणबा नहीं। रहण दे, तू तो चुप है रह। भुंडा देख्या ना चिकने मुंह आला, ना, तोड़ा डूंगा का डूंगा लाए बैठा लुगाई के, शर्म नहीं आती तने? ए, बोल यार, न्यू क्यूकर बोला है तू? एक बाप सूं तेरा मैं। डट जा, अपने आप नै मेरा बाप बनाने की कोशिश मत ना करे, इसे ऐसे ना होया करे बाप, वो डंगर किते का। सुणो सो के, बाहर बैठ जाओ, बहू छोरियां में तेरा के काम सै? और क्यां खातर बैठा करो जी, मैं सुन आड़ै। ठीक है, मैं तो गलती तै आ गया था। कोई बात नहीं, नरम बैठ जाओ, खाट गल रही है उड़ै। गलती तै ना आया था, दा देख के आया था तू। ना, तू न्यू बता दे, तू के चाहवै सै? बेटे, मैं तो किमे कोनी चाहती, मैं तो अपने दिनां नै तोड़ूं, तोड़न दे तो तोड़न दे, ना किते कूणो पड़ जाऊंगी, मन्ने ना से दो तम। दिन तोड़ रही है तू? ना बेटी। तू काचे काट रही है। टूट गया बेटी, टूट गया, ले जमा टूट गया। मैंने को बुढ़ा डो। हाथ नहीं ना मरोड़ा कर, सल्फास की गोली दे दे इससे तो अच्छी। मेरा तो ऐसा जिगरा, हाथ नहीं, मैं तेरी घेटी नै भी मरोड़ दूं। मैं आगे नस काम कर लूंगी, मन्ने से देना बेटी। तू तो बेरा नहीं काम करेगी कि ना करेगी, पर मैं तेरा काम बढ़िया ढाल बांध दूंगी। सुणगी तने? और मेरे आगे इतनी एक्टिंग करने की जरूरत नहीं सै। कोन्या करूं। आज के बाद मन्ने बाहर किसे के मुंह तै न्यू सुणगी, तेरी सासू का मुंह लटक रहा था, तू सोच लिए तेरा क्या हाल करूंगी मैं। बेटी, मैं तेरी कदे भी चुगली कोनी करी, मैं हमेशा यही बात कही है, मेरी बहू इतनी सेवा करे है, बहुत घणी। अपने मुंह पर स्माइल राख्या कर, चाहे तू चक्कर पिट के जा रही हो आड़े तै। ठीक है बेटी, हाँ, बिना काम भी आसूंगी। इतनी जल्दी काट लिया हमने यार। अरे, एक आधे दिन घरां भी रहना चाहिए। हर टाइम ऑफिस में के जरूर। के देवर? आगे मोटर। हाँ। कित घूम रही है? पाणी पिया के डांगरां ने। और ठीक? अच्छा, मन्ने तो किमे और सोचा था। और के? लोटा लेके जाया करे, तू बाल्टी लेके जा रही। के बात है? पिछला जमाना में जी रह गए, लोटा लेकर जाऊंगी, है? अच्छा, और सुणा दे भाभी, ठीक सै के? बढ़िया, मैं तो, अपनी बताओ। मैं भी बढ़िया। आजा घर कानी चालां फिर, चाय पाणी पियावां तने। घर कानी के करूंगी, काम घणा है घर में। तो काम तो होंदा रहेगा भाभी, एक आधी बारी आराम भी करना चाहिए, बतलाना भी चाहिए देवर। के हो गया, देवर भाभी बतलाण लाग रहे, अर इतना चाय पाणी पियो, फिर आ जाऊंगी मैं बाद में। अच्छा, एक तो आड़े गाल में खड़े होके बतलावां, अर एक घरां बैठ के सुथरे ढाल पंखा की हवा में बतलावां। जी हाँ, सही है देवर, हंसी मजाक देवर भाभी कित्ते भी कर सके हैं। हाँ भाभी, या बात तो तने ठीक कही। बाकी मेरला भाई कित जा रहा है? के बात देवर, मन्ने पूछे, तने के बेरा कोन्या तेरे भाई का? मन्ने के बेरा होता, मन्ने के वो वीडियो कॉल करके दिखा, मैं उरे सूं। क्यों, बेरा कोन्या गुड़गांव दुकान कर रहा? अच्छा, ओड़े सै के? ना, चलो। और किते चला गया था। अच्छा, चलो। के बात देवर, कई दिन की छुट्टी आ गई? ला, मैं के फौज में लाग रहा हूँ, कंपनी में नौकरी लाग रहा हूँ। तड़के कर आए हम। हाँ। मन्ने तो कई दिन में दिखे, इसलिए मैं तो इसलिए पूछ लिया, किते सरकारी लाग गए। मैं बाहर जा रहा था, वो कंपनी का काम आ गया था एकदम। फिर मेरे नाम के तो फौजे में जा रहे थे देवर। वाए बात सै, 2 दिन ना दिखा तो कई दिन लग गया करे। अच्छा, और बता दो, थारा घर परिवार ठीक ठाक है? मेरा घर परिवार तो ठीक सै। अच्छा। अपना घर परिवार संभाल लो। अपना घर परिवार संभाल लो, मतलब? के बात, इतने अनदेखे क्यों कर रहे हो? थामने बेरा कोनी, वो मेरली बेबे तंग राखे जा चाचा चाची ने। तंग राखे जा? भाभी, मजाक भी कोनी करने आंदे तने तो। इस तरह मजाक ना करया कर भाभी। देवर, मजाक तो लागेंगे, साची बात कह दिया करना, वो मजाक के लाग्या कर। के बात साची है? के नाम लिया करे? चाची सारा दिन काम करे जा है, झाड़ू पोछा घर का करे लाग रही, और वो महारानी पंखे तले बैठी रहे। और रही बात, गर्मी में भी बाहर बिठा रखा है, ये थोड़ी होया करे। आखिर में माँ बाप सैं वो, दुश्मन कोनी। घर तै बाहर बिठाए रखे हैं। क्यों? बेरा कोनी ना, थारे तो बताई थी। हमने के बेरा बता, हम के गाम में रवां हां, सुबेरा लिकड़ां, सांझ ने बड़ां हां, मैं तो कई दिन तै बाहर तै आया हूँ। भाभी, तू ठीक कह के ना कह है, नू बता दिए। जो बात सै ना, वा सही कहूँ, अपना कर कहूँ, और होंदे तो मन्ने कोई मतलब कोनी था, चाहे कुकरे राखे जाओ। और वाए बात सै, ताई चाची सैं वो मेरे, मेरे माँ बाप बरगे हैं वो। तो भाभी, आज बताओ या बात है, म्हारे धोरै फोन भी कर सकै थी तू, जिद भी बता सकै थी के हो रहा थारे घर में। भाई, जै या बात साची पागी ना, मैं उसने इब्बे काट दूंगा। अरे देवर देख, मेरा नाम तो लिए ना, ना नू कह देंगी अक म्हारा घर पड़वा दिया। ले रखा नाम तू। रुक भाई, एक मिनट रुक। ठीक सै भाभी, तमने बढ़िया करया, म्हारे ती बता दी। नहीं, हमने के बेरा पाटा था म्हारे घर में के हो रहा के नहीं। आपका बहुत बहुत धन्यवाद। ना देवर, धन्यवाद के हो था, वही बात है, पड़ोसी पड़ोसी काम आना चाहिए। आजा, धन्यवाद तो उनका करूंगा मैं एक बार। मेरी बात सुन ले ध्यान तै। के? हो सकै है भाभी गलत बोल दी हो, झूठ बोल दी हो, आपां ने के बेरा, इब घरां जावांगे, किसे ने बेरा कोनी घरां आवां हां पे। घरां सुथरे ढाल देख लेंगे अपनी आंख्यां, जद विश्वास होया करे है। बिना काम गुस्सा में कोई फैसला ना लिया कर तू। तेरा यो गुस्सा तने एक दिन मरवा देगी। तो कोनी कदे। आज चलो एक बार देख लो। चल। माँ, राम राम। राम राम बेटा। ठीक सै माँ? हाँ, ठीक हूँ बेटा। क्या हो गया माँ? किमे ना भाई, ऊपर तै है ना फुसका पड़ गया आंख में, और आंख दर्द करे थी। हाँ। और आगे बेटा? आगे। अच्छा, और? बढ़िया है माँ। अच्छा, फिर बताई भी कोनी आने तै पहले, तो चाणचक ए आगे। बस म्हारा जी करा था, और अपने घर में के बता के आना पड़ेगा माँ? सही कहा बेटा, थारा घर, किसे टेम आओ, किसे टेम जाओ। बुखार बुखूर तो नहीं हो रहा? ना भाई, बुखार बुखार तो कोनी, ठीक सूं तो। अच्छा माँ, एक बात बता तू। के बताऊं बेटा, बता। तेरी सेवा पाणी तो सुथरी होंदी होगी ना इस घर में? या बात के बेटा बुझण की सै। बहू किमे कमी महसूस कोनी होण देंदी। समाज सेवा की तो। आगे थम। मैं पाणी ले आऊं थारे ताईं। अच्छा माँ, और बता। और तो ठीक सै बेटा जमा। नू सुनी थी माँ कि माँ बाप तो अपने बालकां खातर कुछ भी कर सके हैं। हाँ, फिर के बात होगी? लेकिन आज देख भी लिया माँ। के देख लिया बेटा इसा? नू घुमाण क्यों लाग रहा तू बात ने? सही सही बोल ने, के बात सै? तू भी तो ये काम करण लाग रही है। लो, पाणी पी लो। हाँ। ले दे। अच्छा, मैं कहूँ था तेरे ती, मेरी माँ की सेवा पाणी तो सुथरी करो ताम, है ना? इसी बात कहण लाग रहे हो? सेवा पाणी म्हारे धोरै एक माँ बाबू तो हैं, इनकी सेवा पाणी नहीं करांगे और किसकी करांगे? क्यों माँ, बताती क्यों ना? मैं तो बताण लाग रही बेटी, सेवा होण लाग रही है मेरी, सेवा में कोई कमी कोनी। अच्छा, चलो बढ़िया है। हमने भी सुनी थी, सेवा ज्यादा होण लाग रही माँ की। हाँ। है ना? मैं तो माँ के पाए दाबण आऊं थी, इतने में तम आए गए। ले माँ। ना, ना बेटी, सारी हाण ए दाबै सै, आज आजा, आराम कर ले, कोई बात कोनी। ना माँ, के आराम करणा हो था? आ गए तुम? हाँ। वैसे पां तो अपनी माँ के दाबने पड़ेंगे तन्ने जाके, है ना? किसी बात कहण लाग रहे हो? मेरी माँ के पां तो मेरी भाभी दाबेगी, मैं तो अपनी सासू माँ के दाबूंगी। क्यों माँ? वैसे बात तो तू ठीक कहवै है, तेरी भाभी ने दाबने चाहिए, लेकिन वा दाबदी तो कोनी, वा तो उन पर काम और करवावै है, पोछा मरवावै, बुहारी कढ़वावै, और दोफारा में बाहर ने खड़े कर दे है माँ। ना, किसी बात कहण लाग रहे हो? मेरी माँ तो परसों तो बात हुई थी मेरी। और कल मेरी हुई थी, इसी तो कोई बात कोनी जेठ जी। थारी माँ का फोन आया था मेरे धोरै, जिद बतावै थी वा, बेटा मेरी गेल तो न्यू न्यू बण रही सै। तो या तो माड़ी ए बण रही चौधरण गेल। हाँ। इसी तो चौधरण थी भी कोनी। और मेरी भाभी की हिम्मत क्यूकर होगी मेरी माँ पे काम करवाने की? बता, अरे, उसका क्या बनेगा? तू छोड़ ना यार। म्हारे तो बताई भी कोनी यार। जद म्हारे माँ बाप ये वो इसी ए होवै हैं, घाटे करै माँ बाप की सेवा। अरे वा तो कहवै, हाँ, जद म्हारे माँ बाप सुखी, तो म्हारा तो संसार सुखी है। ना जी, हम अपनी सासू की कितनी सेवा करण लाग रहे, अपने हाथां तै रोटी खुआवां हम। फिर तो हमने कौन कहता है? मतलब तम ही है ना, मेरी माँ की सुथरी सेवा करो। और या कहना चाहो? थोड़ी सी भी कमी ना छोड़ते। थोड़ी आगे ने आ जा ना, मन्ने तेरा मुंह कोनी दिखता। हाँ। तन्ने शर्म आवै है रे लुगाई? के करण लाग रहा बेटा यो? अरे तन्ने क्यों कर दिया? ये भी बोल रही है। अरे, क्या कर रहे हो तुम? माँ, मन्ने तो इतना भरोसा था थारे पे, सारा घर की ताळी थारे तै सौंप राखी थी। तो मन्ने के कर दिया? मारो क्यों हो तुम? इबे न्यू कह, मारे क्यां तै हो? अरे मेरी माँ पे काम करवाण लाग रे तम ही, हैं? तम ही पंखा नीचे सोण लाग रे। मेरी माँ बाहर ने, अरे धक्के खाण लाग री गाम में पूरा पूरा दिन, तम पूछो। अरे पेंशन आवै, वा पेंशन छीन ल्यो तम ही, तमने शर्म आवै है? माँ, थारे गेल इतना कुछ हो रहा था, तन्ने बताणी भी नहीं समझी म्हारे तै। के बतावां थारे ताईं, हैं? अरे बसा बसाया घर सै, ठीक सै, जिस घर में दो बासण होंगे, कासण होंगे, वो खुड़क्या करें। न्यू खुड़क्या करें, नरक हो रहा, घर कोनी हो। भाई। हाँ, नरक हो रहा है। न्यू ना बताइए। छोरे, बहू पै हाथ ठाण लाग रहा। अरे बीरबानी के मार दिया, इसा भीत के मार दिया, किमे सोच्या करे। बाबू, सोच के तो मारया है, जै या भीत सै ना, तो मुक्का गेरै इसा गेर दूंगा नीचे आडी। भाई, बस न्यूए करके ना बताई अक माँ बाबू का कारण घर ना उजड़ जा बेट्यां का। अरे वे भी न्यूए कहवैं हाँ, म्हारी खातर घर में रोले ना करो, गाम ने तमाशे ना दिखा। उजड़ गया माँ, यो तो उजड़ लिया। ना, ना बेटा। देख, म्हारे माँ बाप की सेवा नहीं होगी। माँ बाप के कहण लाग रहे हैं, इब भी इतना जुल्म करे तम ही ने। सोमबीर, एक बात कह दी, समझ में नहीं आती तेरे? बाबू। समझ में थारे कोनी आ रही। हाँ, म्हारे कोनी आ रही समझ में। थारी समझ इतनी ठाडी होगी, 1 मिनट में बहू पै हाथ ठा दिया तुमने, हैं? अरे, इसे संस्कार तो ना दिए थे मन्ने थारे ताईं। तो बाबू, म्हारे में इतने गंदे संस्कार भी कोनी कि थारी आंखां में तो आंसू आई जा और म्हामें इन्ने चढ़ा के बढ़ा के बताई जावां। तो बेटा, फिर के होगा, न्यू बता दे। लुगाई घर की लक्ष्मी होवै है, अर लक्ष्मी का ही मारण लाग जा, तो घर में बरकत किस तरह होगी? या लक्ष्मी हम कोई या बेटा, बालकां ते गलती होवै है, अर कोई बात ना, सुधार लेंगे अपनी गलती। माँ, या गलती कोनी, बहुत बड़ा गलता करया इस लुगाई ने। खोट इसका कोनी, इसका भी है। अरे डट जाओ तम। हाँ माँ। थारे तै कई बै कह ली सै। अर मार किसी भी समस्या का समाधान नहीं होता। ना बाबू, ये ठीक करण लाग रहे हैं। म्हारी गलती माफी के लायक कोनी। हमने थारी गेली इसा गंदा व्यवहार करया, अर फिर भी तम म्हारी मेर लो। बेटी, ले, माफ कर दे। कर दी बेटी माफ। भाई, थारा घर, थारी बहू, थमने मुबारक हो। अर हम किते वृद्धाश्रम में जाके बैठ जावांगे हम। किते कोन जाओगे, ये दोनों जाएंगी। हाँ। हाँ, माँ, किसी हमने कोन जरूरत इसी बन्नो की। ना जी, किसी बात करो माँ। वो हाथ ना लावै, नून हो जा। म्हारी खातर तम थारा घर ना उजाड़ो, आज जुड़वा लो। म्हारा घर आज लग तो उजड़े रहा था म्हारा घर है, जद आज म्हारी आँख खुली है। बेटा, कोई बात कोनी, खुल गई ना आँख, तो बसा लो इनका गेल, पार पड़ेगी। ना, ना। कोना बसा माँ। माँ, कोनी कितना नून ले। अरे, काम कर तू, अपना बैग पैक कर, अर तन्ने छोड़ आऊंगा अपने घर ने। ओड़ै रहिए। ना माँ। माँ, हम कित जावांगे माँ? ना बेटा। यो ए घर हमारा माँ। किते कोन जाओ, उरे रहोगी। ओ ले खड़ी, खड़ी हो बेटा। रोया नहीं ये फंड ना करो अड़े। खड़ी हो ले बेटा। बस इब। बस। हम किते ना जावां माँ, म्हारा के ठिकाणा है? माँ, इनके मगरमच्छ के आंसू देख के तू ना भावुक हो। ना। आज के फिर ये काम करेंगे ये। कोना करे, सुधर गई। कुत्ता ही पूंछड़ कदे सीधी ना होवे। चलो। ना जी, कदे कोनी करे ऐसा काम। मेरे तो सीधी ना। चलो बस। भाई, न्यू कहा करा, किसी का कोई अगर आत्मग्लानि हो जा, तो उसका ही मौका भी देना चाहिए। ठीक सै? कर दो माफ। इतना करड़ा तमने भी नहीं होना चाहिए। ठीक सै भाई। अरे मैं माफी मांगा बाबू। बेटा, कर लो काम। तन्ने जो हमने तो माफ कर रखे। अरे कर लो काम, क्यों पंचायत करा के हमने। चलो, अपने घेर में बैठांगे। और चाय भेज दे। माँ, माँ, आ जा। म्हारे भगवान ने थारे ते दूसरा मौका दिया है, अर जा दूसरा मौका पे तमने इस तरह काम फेर तै कर दिए, तो देख लिए, बार बार कोई मौका दोबारा नहीं मिल्या करता। जब गलती मानण लाग रही। जा तो भीतर मर ले, काम कर ले। देखे ना उरे।